ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಯೋಗಿನಿ ಏಕಾದಶಿ. ಈ ಏಕಾದಶಿ ತುಂಬಾ ವಿಶೇಷವಾದದ್ದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಏಕಾದಶಿ ಶನಿವಾರದ ದಿನ ಬಂದಿದೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ 3 ಸಾಲಿನ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ವ್ರತಾಚರಣೆ ಮಾಡಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಉತ್ತಮ. ಉಪವಾಸ ಮಾಡದವರು ಕೂಡ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಕೇಳಿದ್ರೆ ಸಿಗುವ ಫಲಗಳು ಹೀಗಿವೆ. ಹಿಂದಿನ ಜನ್ಮಗಳ ಪಾಪಕರ್ಮಗಳು ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ, ಮೋಕ್ಷ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ವೃದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ, ಯಶಸ್ಸು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ, ಅಚಲಾಂ ಶ್ರಿಯಮಾಪ್ನೋತಿ ಅಂದ್ರೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಸ್ಥಿರವಾಗಿ ನೆಲೆಸ್ತಾರೆ ಮತ್ತು ಸಿರಿ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ ಹಾಗೂ ವ್ಯಾಪಾರ ವೃದ್ಧಿಯಾಗಿ ಧನಲಾಭವಾಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ತಪ್ಪದೆ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರಿಗೆ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವು ಹಾಗೂ ತುಳಸಿ ಮಾಲೆಯನ್ನು ಇಟ್ಟು ಪೂಜೆ ಮಾಡಿ. ಪೂಜೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗದಿದ್ರೆ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರ ಅಥವಾ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರ ಅವತಾರ ದೇವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಹೂವು ಹಾಗೂ ತುಳಸಿ ಮಾಲೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆರತಿ ಸೇವೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಬನ್ನಿ. ಉಪವಾಸ ಮಾಡಿದವರು ಉಪವಾಸವನ್ನು ಬಿಡುವ ಸಮಯ ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಅಂದರೆ ದ್ವಾದಶಿಯ ದಿನ ಬೆಳಿಗ್ಗೆ 5:24ರಿಂದ 10:03 ಮಧ್ಯದ ಸಮಯ. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಅದೇ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ತಿಂದು ಉಪವಾಸವನ್ನು ಬಿಡಿ. ನಾನು ಈ ಮುಂಚೆ ಹೇಳಿದ ಫಲಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಫಲ ಮೋಕ್ಷ ಪ್ರಾಪ್ತಿ. ಮೋಕ್ಷ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗಬೇಕಂದ್ರೆ ಮೊದಲು ಮಾಯೆ ದೂರವಾಗಬೇಕು. ಮಾಯೆಯ ಆಟ ಹೇಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ಅದರಿಂದ ಹೊರಬರುವುದು ತುಂಬಾ ಕಷ್ಟ. ಒಂದು ಸ್ಟೇಜ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮಲ್ಲಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಶುರುವಾಗುವ ಮುಂಚೆ ಕರ್ಟೇನ್ ಅನ್ನು ಮುಚ್ಚಿರ್ತಾರೆ. ಇದು ಮಾಯೆಯ ರೀತಿ. ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಇರುವ ಮನುಷ್ಯರಿಗೆ ಆ ಕರ್ಟೇನ್ ಮೇಲೆ ನಡೆಯುವ ಆಟವೇ ಕಾಣಿಸ್ತಿರ್ತದೆ ಮತ್ತು ಅದೇ ನಿಜ ಎಂದು ಅವರು ನಂಬಿರ್ತಾರೆ. ಆದ್ರೆ ಆ ಕರ್ಟೇನ್ ಹಿಂದ್ಗಡೆ ದೇವರಿರ್ತಾರೆ. ಆ ಕರ್ಟೇನಿನ ಹಿಂದೆ ನೋಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ಮೊದಲು ಮಾಯೆ ಅನ್ನುವ ಕರ್ಟೇನ್ ಅನ್ನು ಓಪನ್ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ಆ ಕರ್ಟೇನ್ ಓಪನ್ ಮಾಡುವ ಬುದ್ಧಿಯನ್ನು ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನಮಗೆ ದೇವ್ರೇ ಕೊಡಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ದಿನಕ್ಕೆ ಕನಿಷ್ಠ ಪಕ್ಷ 1 ಗಂಟೆಯಾದ್ರೂ ದೇವರ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡಿ. ಆಗ ದೇವರೇ ನಮಗೆ ಮಾಯೆಯ ಭ್ರಮೆಯಿಂದ ದೂರ ಆಗುವ ಬುದ್ಧಿ ಮತ್ತು ಶಕ್ತಿಯನ್ನು ಕೊಡುತ್ತಾರೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಕೈಲಾಸ ಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿ ಯಾರು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಬಿ. ಶ್ರೀ ದುರ್ಗೆ ತಾಯಿ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ರಾಜಹಂಸ. ರಾಜಹಂಸ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇವತ್ತು ಯಾವ ನಕ್ಷತ್ರ? ಎ. ಅಶ್ವಿನಿ ನಕ್ಷತ್ರ, ಬಿ. ಭರಣಿ ನಕ್ಷತ್ರ, ಸಿ. ಕೃತಿಕಾ ನಕ್ಷತ್ರ, ಡಿ. ರೋಹಿಣಿ ನಕ್ಷತ್ರ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣವೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಯೋಗೋ ಯೋಗವಿದಾಂ ನೇತಾ ಪ್ರಧಾನ ಪುರುಷೇಶ್ವರಃ ಯಶಃ ಪ್ರಾಪ್ನೋತಿ ವಿಪುಲಂ ಜ್ಞಾತಿ ಪ್ರಾಧಾನ್ಯಮೇವ ಚ ಅಚಲಾಂ ಶ್ರಿಯಮಾಪ್ನೋತಿ ಶ್ರೇಯಃ ಪ್ರಾಪ್ನೋತ್ಯನುತ್ತಮಂ. ಯೋಗೋ ಯೋಗವಿದಾಂ ನೇತಾ ಪ್ರಧಾನ ಪುರುಷೇಶ್ವರಃ ಯಶಃ ಪ್ರಾಪ್ನೋತಿ ವಿಪುಲಂ ಜ್ಞಾತಿ ಪ್ರಾಧಾನ್ಯಮೇವ ಚ ಅಚಲಾಂ ಶ್ರಿಯಮಾಪ್ನೋತಿ ಶ್ರೇಯಃ ಪ್ರಾಪ್ನೋತ್ಯನುತ್ತಮಂ. ಯೋಗೋ ಯೋಗವಿದಾಂ ನೇತಾ ಪ್ರಧಾನ ಪುರುಷೇಶ್ವರಃ ಯಶಃ ಪ್ರಾಪ್ನೋತಿ ವಿಪುಲಂ ಜ್ಞಾತಿ ಪ್ರಾಧಾನ್ಯಮೇವ ಚ ಅಚಲಾಂ ಶ್ರಿಯಮಾಪ್ನೋತಿ ಶ್ರೇಯಃ ಪ್ರಾಪ್ನೋತ್ಯನುತ್ತಮಂ. ಯೋಗೋ ಯೋಗವಿದಾಂ ನೇತಾ ಪ್ರಧಾನ ಪುರುಷೇಶ್ವರಃ ಯಶಃ ಪ್ರಾಪ್ನೋತಿ ವಿಪುಲಂ ಜ್ಞಾತಿ ಪ್ರಾಧಾನ್ಯಮೇವ ಚ ಅಚಲಾಂ ಶ್ರಿಯಮಾಪ್ನೋತಿ ಶ್ರೇಯಃ ಪ್ರಾಪ್ನೋತ್ಯನುತ್ತಮಂ.
योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च
अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः
यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम्
योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च
अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः
यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम्
योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम्